श्री राम जय राम। आज के श्री राम कथा में वालों के स्वागत बा। काल प्रसंग चलत रहे कि नारद मुनि भगवान नाम के कीर्तन करत विष्णु लोक में पहुंचल बानी। तो भगवान जी उनका से पूछत अने कि हे नारद मुनि, बहुत दिन के बाद रउआ कृपा कैले बानी। एमे जरूर रहस्य बा। समझ ली कि केहू बड़ा आदमी के लगे रउआ जाई तो पहले रउआ प्रणाम करे और रउआ कहे कि राउर बड़ा कृपा बा। केहू बड़ा आदमी रउआ से ऐसन बात कहे तो समझ लेवे के चाहिए कि जरूर दाल में कुछ काला बा। जाते नारद मुनि कहे लगनी कि हे प्रभु, रउआ पता बा हम कामदेव के जीत ले बनी। शंकर भगवान तो कामदेव के जरा दिले रही, लेकिन हम तो उनको से बड़ हो गए नहीं, हम तो कामदेव के जीत लेने। अतना सुनते भगवान का बड़ा दुख भइल कि नारद जैसन ऐसन भक्त और उनका मन में यह अहंकार आ गई बा कि शंकर भगवान से ही बड़ हो गई। अरे अहंकार के विसर्जन तो भक्ति की शुरुआत हो। अहंकार खत्म होला तो भगवान आवेले और अहंकार आ जाला तो भगवान चल जाले। तभी तो कहल गइल बा कि प्रेम गली अतिशा करी, जहां में दो न समाये। मैं था तो हरि नहीं, अब हरि है मैं नाए। ये प्रेम के गली, ये भगवान के गली ऐसन बा जो में दू गो ना रह सकेला। जब मैं और अहंकार रहेला तो भगवान ना रहेले, और जब भगवान आ जाले तो मैं ना रहेला, अहंकार ना रहेला। भगवान का बड़ा दुख भइल नारद मुनि के व्यवहार देख के। और नारद मुनि कहे लगनी कि प्रभु, बड़ा मुश्किल से कामदेव के हम जितनी हैं, बाकी सब रउए कृपा से। संसार में लोग कितना चालाक बा कि कही कि हम कोई नहीं हो, बाकी सब रउआ लोग के कृपा बा, सहयोग से चलता। अरे जब तू ही कॉलेल बड़ा तो हमनी की कृपा का बा? जब तू ही जीत के आइल बड़ा तो भगवान की कृपा में का बा भाई? और जब भगवान के कृपा बा तो तू का जीत लो। कह कि प्रभु रउआ कृपा से सब भइल बा, हम कुछ नहीं की। बाकी तू कहता रहा हम जीत ले बानी, अब बाद में झूठ मूठ के कहता रहा कि भगवान रउआ कृपा से। समाज में ऐसे लोग बोलेला, कई लोग के हई कैले बानी, हऊ कैले बानी, अब बाद में कहे रउआ लोग के सहयोग से चलता। अरे भाई तू ही कैले बड़ा तो हमनी के सहयोग काहे में बा? भगवान का मन में विचार आई कि भक्त जब परेशान होला, विकार से ग्रस्त हो जाला, भक्त जब भक्ति से हट जाला, ओकरा मन में अहंकार आ जाला, तो भगवान ओकर परीक्षा लेवेला। और मन के गंदगी धो धो के धोबियन की तरह साफ करके हृदय निर्मल करके फिर वो हृदय में भगवान विराजमान होनी। संसार में जितना भक्त बा ओकरा जीवन में घटना घटेला। नारद मुनि वही भक्त समुदाय के को प्रतिनिधि बानी। नारद मुनि ऐसन परम भक्त बानी। छोट मोट भक्त रहती तो बात अलग रहा, बाकी नारद मुनि के भक्त में ये समस्या आ गई उनका हृदय में, तो सोच ली छोट भक्तन के का हाल हुई। पूजा पाठ करत करत भक्ति आवेला, और भक्ति आता ज्ञान आवेला, ज्ञान आवत आवत फिर अहंकार भी आ जाला। क्योंकि भक्ति है कि अहंकार आ जाता, क्योंकि ज्ञान के अहंकार आ जाता, क्योंकि बहुत बड़ पुजारी बनी एकरे अहंकार आ जाता। भगवान वहां से दूर हो जाता है। हृदय में पवित्रता हुई, अहंकार ना रही, तबे भगवान वहां रहे। और ये काम अब भगवान के होला कि हमार भक्त अगर बिगड़ रहल बा, तो जैसे बच्चा नाली में चढ़ गई तो माई के कर्तव्य है कि उठा के रगड़ रगड़ के ओकर सब गंदगी धो के, भले ही चिल्लाव लइका रो के हुआ, और साफ करके नीमन कपड़ा पहना के, टीका करके, काजर लगा के गोदी में ले तो जगत माता परमात्मा भगवान नारायण उनकर भक्ति संसार है। तो जितना भक्त लोग रहेला ओकर परीक्षा खूब होला। भक्त लोग के जीवन में कठिन परिस्थिति आ जाई, बुझाई कि अब तो जियल ना जाई, प्रभु कहाँ फंसा देनी। गईल गुजरल लोग, खराब आदमी, गलत काम करे वाला सुखी जिया तो हमने मरतनी साधु संत होके ये परीक्षा लिया था। धुलाई सफाई हो रहा बा। अब नारद मुनि के सफाई करे की व्यवस्था भगवान जी कर देनी। जैसे नारद मुनि वहां से लौटत नहीं, रास्ता में एगो बढ़िया सुंदर नगर बसैले बनी। भगवान गोस्वामी जी लिखले बनी, बिरछे मगमहु नगर तेहि, सत जो जन विस्तार, श्रीनिवास पुरते अधिक, रचना विविध प्रकार। रास्ता में भगवान जी
एगो सुंदर नगर बरेनी जोन विष्णु लोक से भी सुंदर रहे, श्रीनिवास भगवान नारायण के धाम से भी सुंदर रहे। नारद मुनि वहां गनी चौकीदारन से पूछत तनी कि भाई हम तो त्रिलोक में भ्रमण करत रहनी, बकरी नगर कभू ना देखनी, ई कहां से आ गइल बा भाई? तो कहता सर ई नगर बहुत पुरान हो, रुआ एने ना आइल होके तो केकर नगर है? तो राजा शीलनिधि के नगर है। तो भीड़ काहे लगल बा? ढेर सवारी आइल बा, रथ आइल बा, राजा महाराजा लोग आइल बा। तो चौकीदार बताओ तरसन कि राजा शीलनिधि के बेटी विश्व मोहिनी के स्वयंवर हो रहा बा, बाबा रवो जाई आशीर्वाद दी। नारद मुनि वहां चौपतनी और वहां पहुंच के राजा शीलनिधि बाबा के बैठनी सिंहासन पर, वहां के चरण धोनी, चरण के जल पियनी, आशीर्वाद लेनी, अपना बेटी के लिया के बैठा देनी। अब कनी कि बाबा तनी बेटी के हाथ देख के बताइए एकरा भाग में का लिखल बा। बाबा जैसे हाथ देखनी लिखल रहे ओमे कि त्रिलोकपति के पत्नी हो, लिखल रहे कि एकर पति त्रिलोक के स्वामी हुई हैं। तो बाबा ये बुझ ले कि अभी तो ब्याह ने के भइल, त्रिलोकपति की कैसे पत्नी हो जाई है? और लक्ष्मी जी रली, लक्ष्मी जी के हाथ नारद मुनि देखत रहा। तो इनकर पति तीनों लोगों के पति बाड़न ऐसन लिखल बा। और नारद मुनि का बुझाता कि स्वयंवर तो अभी होता, तो अभी कैसन बाड़न? जे एक लड़की से ब्याह कली त्रिलोकपति बन जाई, तो काहे ना हम ही एकरा से ब्याह कली कि हम ही त्रिलोकपति बन जाई। नारद मुनि यही जब बिचील गईले। श्री राम जय जय राम। नारद मुनि जब कन्या के हाथ देखले तो में लिखल रहे कि एकर पति त्रिलोकपति हवे। और नारद मुनि बुझ ले कि जेकर ब्याह एकरा से हो जाई वो त्रिलोकपति बन जाई। तो उनका मन में इच्छा हो गई कि अब हम ही, ये तो माया भगवान के रचल रहे, ये नगरी भी माया के हो, भगवान जी माया बनैले बानी, और लक्ष्मी जी के माया बना के भेज देनी। अब नारद मुनि का मन में विचार होके लागल कि यहाँ से जल्दी भागी, हम सोमवार में हमहू चल जाइए, बैठ जाइए, और हमारे ब्याह लड़की से हो जाओ। देखिए एगो भक्त, इतना बड़ा भक्त जन दुनिया के ज्ञान देवेलन नारद मुनि, उनका मन में अब कामना संसार के शुरू हो गई, जे कामदेव के जीत ले बाड़े। मन में सोचे लगले कि साधु भेष में जाके अगर हम बैठत आनी सोमवार में, ये लड़की आई आ गोर छो के कही कि बाबा आशीर्वाद दी, गला में तो माला ना डाली, ये तंबूरा चोटी देख ली तो कोनो राजा के नु गला में पहनाई, ये बाबा की काहे पहनाई? तो कहलन कि तपस्या करके यदि हम रूप नया बनाओ तनी तो टाइम समय बहुत लग जाई। तो व्याकुल होकर भगवान के पुकारे लगले कि हे प्रभु, हे नारायण, हम बड़ा समस्या में बनी, रुआ आ जाई। भगवान प्रकट हो गए, पूछे लगनी नारद मुनि, अब वहीं तो रुआ हमारा लगे आए रहनी है, और वहीं रुआ हमारी जरूरत पड़ गई, का बात बा? तो कह लगे कि हम बहुत व्याकुल बानी प्रभु, आपन रूप देहु प्रभु मोही, आन भांति नहीं पाओ वही। हे प्रभु आपने रूप रुआ दे दी, और दोसर उपाय नहीं वो लड़की से ब्याह करेंगे, अतनी जल्दी करी, बड़ा देर हो जाई तो केहू के गला में माला पड़ जाई। एकदम जल्दी करी, जही विधि हो ही नाथ हित मोरा, करहूं सुबेग दास में तोरा। हे नाथ जौना विधि हमार हित हो को तनी जल्दी करी, हमरा उदास है। तो भगवान कहतनी कि नारद मुनि, हम तहार हित खाली ना करे, हम तो तहार परम हित करे वाला बानी। और भगवान कह रहल बानी, जेहि विधि होई परम हित, नारद सुनाहु तुम्हार, सोई हम करब न आन कछु, बचन न मृषा हमार। हे नारद मुनि, हम खाली हित ना करब, हम तो राउर परम हित करे वाला बानी, और इतना जान ली कि हमार वचन बेकार कबहू न जाला। हम लोग का आशीर्वाद देता नहीं, बकीर कैसे ये समझ ली कि कैसे हित करे वाला बानी। ये बात गोस्वामी जी यहाँ लिख रहा बानी, कुपथ माग रुझे व्याकुल रोगी, कुपथ माग रुझे व्याकुल रोगी, वेद न वेई
सुनहु मुनि जोगी वैद न दे, सुनहु मुनि जोगी एहि विधिहित तुम्हार मैं ठयाऊं, एहि विधिहित तुम्हार मैं ठयाऊं। कही अस अंतरहित प्रभु भयऊ, कुपथ माग तुझ व्याकुल रोगी, कुपथ माग तुझ व्याकुल रोगी। जैसे व्याकुल रोगी कुपथ मांगेला तो डॉक्टर वैद्य ओकरा के ना देवे। मरीज होको शुगर के तो ओकरा के मिठाई थोड़ी दी, पेट के खराब होको तो बहुत मसाला वाला खाना डॉक्टर ना बताई। और संसार के रोग लगल बा तो भगवान कभी अपना भक्त के संसार ना दी। एगो संसार में नियम बा कि आदमी बिना बोलने ना रहेला। फंस गई बड़े नारद जी यहाँ बोल के। शंकर भगवान कहले रहनी कि हमरा के कहनी तो कहनी, विष्णु भगवान के मत बताए, मगर यहाँ का नाम मनी बता गनी या फंस गई बनी आके माया रच देनी भगवान जी। कई आदमी की आदल होला कि एगो अखबार पढ़ ली, दिन भर में 2-4 आदमी के ना बताए तब ले पेट ना भरी। पढ़ ले के फलनवा देखल अखबार में आज का बा, आपन नाम छप जब तो और मुश्किल काम बा। अरे हमरा तो ऐसे में कोनो रुचि नहीं खे, बाकी रही लइका बड़ा सन छाप देवल सन, देखिए कुछ छपल बा, बाकी हम ध्यान ना देवनी अखबार में के देखत, बाकी पढ़ लिया हमरे बारे में कुछ बा। बिना बोलले नहीं के रह सकत आदमी। फंस गइल बानी नारद मुनि यहाँ बोल के। एगो ब्याह होत रहे तो ब्याह में का भइल कि अभी बहुत जल्दी में ब्याह तय भइल। सूट पैंट सियावे खातिर कोट वोट टाइम ना मिलल। जब टाइम ना मिलल तो एगो लड़का के जो दुल्हा रहले ओकर मित्र के ब्याह होके आए रहे, नया नया कोट टाई सब सूट सियाई रहे, तो कहलक कि काहे परेशान बड़ा, हमार नए बा पहन के जा, के बुझी कि के कर है। तो अपना मित्र के कोट पैंट पहन के चल दिले बारात में। अब बड़ा मजा आयल कि जब घराती बराती के जब आखिरी में परिचय करावे के जन समय आवेला, उनमें परिचय करावे खातिर इनके के रखाइल जकर कोटवा रहे। तो परिचय करावे लगले कि हई दुल्हा के बाबूजी हई, यहाँ का जो नटकू यहाँ के बाबूजी हई, रोल का पते बा, आ जन मोछ वाला बानी यहाँ का मौसा जी हई, हई मोटकू जिन बानी यहाँ का फूफा जी हई। ये सब परिचय पूरा दिया था। हई लमकू जोन बानी यहाँ का चाचा जी हई, आई जोन कोट दुल्हा पहनले बाड़े ये हमार हो। अब लइका खिसिया गई, ये बतावल जरूरी रहलो, ये बतावल जरूरी रहला, तो कहता ओहो हम गड़बड़ा गनी है तनी, अब ना बताए। फिर परिचय भइल भाई लमकू है हमें, मोटकू है हमें, हई मोछ वाला ही हमें, ये परिचय बतावे लगले। और फिर कहा गया उनका मुंह से कि कोट केकर पहन के आइल बड़े हमार हो कि ना, ही ना बताए। श्री राम जय जय राम। बिना बोलले रहल ना जाला। एगो खिस्सा याद पड़ गई। एगो सियार बुढ़ा गई तो जब शिकार ओकरा से ना होके तो एक दिन एगो उपाय कइलक। यही से संबंधित बाकी कि वो बिना बोलले ना रह पावेला। फंस गइल बनी नारद मुनि बोल बोल के। अब बहन जी लोग, मेहरारू लोग, बा लोग समाज, ये लोग तो ज्यादा ही बोल देवला। कोनो शिकायत के बात नहीं खे, बाकी पहुंचेला ना जल्दी। तो का भइल कि सियार बुढ़ा गइल तो एगो उपाय सोचलक। एगो कागज उठा के ले आइल, अपना मेहरारू से सियारिन से कहता कि ए सियारिन, हई कागजवा ध दो। तो कौन कागज है जी, ये का है, कागज में का बा? ना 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 बतावली, बहुत रहस्य वाला बात बा। एक राउर क्रिया हम केहू के ना बताए, ये हमरा के बता दी कागज में का बा। नानू बताइबू सचमुच। वो चाहत रहे कि ये बतावस, वो चाहत रहे कि सियारिन जाके सबके बता देस। तो कहता क्रिया खा कि ना बताए, तो क्रिया खाता नहीं हम ना बताए क्यों के। तो सियार कहता सरकार से एगो सर्टिफिकेट मिलल बा कि जेने हम जाए कुत्ता ना भूकी, जेने हम जाए कुत्ता ना भूकी। अब इनार पर पानी भरे सियारिन चौपतारी बिहान भइला, आ एकदम उनकर मुंह तनी टाइट बा। दोसर सियारिन लोग कहता ये सखी का बात बा, कुछ छुपाओ तरु का, तार मुंह तनी दूसरे जैसन बनल बा। तो सियारिन कहते ना कोनो बात नहीं कैसन, नहीं तो कुछ तो बात बा, रो छुपा रहल बानी।
क्रिया खातनी हम केहू से ना कहे, बता दो ये सखी बता दो, केहू से ना बताए तो बताओ तनी। हमार मालिक जौन बानी CR जी, वहाँ के एगो सर्टिफिकेट मिलल बा सरकार से कि जेने हमनी जाए कुत्ता ना भूकी। अब ई खबर पूरा गांव में फैल गई आ केहू के बतावे के नहीं खे, केहू के बतावे के नहीं खे, सब केहू जान गई। सब CR जितना रहला सन आके बुढ़ऊ के लगे बैठ गए सन के बुढ़ऊ बाबा CR जी रउआ मुखिया बन जाई हमनी के। वो बुझला सन कि शिकार भले लिया के इनका के दे दिया, जेने से ही चले हैं पीछे पीछे हमने चलल जाई, कुत्ता ना भूखिया सन। कुछ दिन तो ऐसे ही चलत रहल। एक खाली गांव में से CR के टोली चलता, पीछा से कुत्ता जब चहटला सन तो सब CR पला गइलो। बाकी रही CRइन मुखियाइन नहीं की भागत। ये कतरे जी सर्टिफिकेटवा दिखाना दी, ए जी सर्टिफिकेटवा दिखाना दी, सरकार दे ले हमनी कुत्ता के हिम्मत कि हमनी के भौंकी। अब हार के बुढ़ऊ CR कहता ए देहात है तो बुझाते नहीं कि देहात हो, ये पढ़ा लिखल बड़ा सन कुत्ता कोनो शहर है, ये शहर के कुत्ता हुआ सन, अनपढ़ बड़ा सन, ना पढ़ी सन, भाग यहां से। बोले की आदत होला। अब बोल बोल के नारद मुनि यहां फंस गइल बनी। भगवान कहतनी कि कुपथ मांग रुझ व्याकुल रोगी, जैसे व्याकुल रोगी कुपथ मांगेला तो ओकरा के वैद्य ना देवेला। हे नारद मुनि वैसे ही हमरा और इच्छा पूरा करेला बनी। नारद मुनि समझ न बनी भगवान के माया रूपी बात, माया विवश भय मुनि मूढ़ा, समझी नहीं हरि गिरा निगूढ़ा। अब वहां का स्वयंवर में पहुंच गनी, देश देश के राजा वहां बैठल बालो। उनका बुझाइल कि भगवान अपन रूप हमरा के दे दिले बानी। बड़ा ईंट के नारद मुनि चलतनी, तंबूरा उमूरा धो दिले बानी। हाँ मुकुट उकुट तो हिले नहीं कि खाली बुझाता उनका कि वहां का विष्णु भगवान के रूप धारण कर ले बनी। तनी टेढ़ होके ऐसे कि दुपट्टा बह जा, मुकुट उकुट बा, ऐसे स्टाइल से नारद मुनि चल रहा बनी। अब आ जाके वहां सिंहासन पर बैठा तनी तो शंकर भगवान के दूगो गण ब्राह्मण का वेश में आके बैठ गई सन। आ कहतरसन कि वाह ऐसन राजकुमार तो पूरा सभा में एको को नहीं के, एकदम भगवान जैसे रूप पहले बनी यहाँ का। और इहे के तो बस माला पड़ी गाला में, केहू के ना पड़ी। और नारद मुनि आहा अकड़ रहल बानी कि माला पड़ ही अलावा। और जब उन्हें से आ रहल बारी कन्या और देखली नारद मुनि के मरकट बदन भयंकर देह, एकदम भयंकर देह, बड़का बानर वहां बैठल बा। उ लाइने छोड़ दिलस, दूसरा लाइन में भगवान जी बैठल रही, ले जाके माला पहना दिलक। दुल्हिन ले गए लिच्छ निवासा, नृप समाज सब भय निराशा। दुल्हिन भगवान नारायण लेके चल गए। सब राजा लोग निराश हो गए, अपना अपना घरे जाए लगल लोग। नारद मुनि का बड़ा खीस बरल, बहुत क्रोधित हो गए कि भगवान हमरा साथ ही का कर देनी। हम चाहत रहनी है ये माया, हम चाहत रहनी है संसार, ब्याह करे के चाहत रहनी है, हमार ब्याह रुआ ना होके देनी। अब देखी तनी एगो भक्त जो संसार के लोग के ब्याह से छुड़वा के भगवान की तरफ मोड़ेलन, आज वैसन नारद मुनि की स्थिति बा कि अपने ब्याह खातिर परेशान बढ़े। आज जे कहे गए भगवान विष्णु के दरबार में कि हम काम के जीत ले ले बानी, और रोए लगले नारद मुनि, चिल्लाए लगले, खिसियाए लगले कि भगवान हमरा साथ बड़ा अपराध भइल बा, रुआ हमरा के अपन रूप ना देनी, हमार ब्याह ना हो सकल, हम बिना ब्याह के कैसे रहे। अब नारद मुनि छटपटा के चलतनी, दोनों गण लोग भेटा गए रास्ता में। दोनों गण लोग भेटा गए। कहता नारद मुनि अपन मुंह कभी देख ले बानी शीशा में, बानर बानी रउआ, ये बानर के गला में कैसे कन्या माला डाली, तनी देख ली पानी में अपन मुंह। पानी में नारद मुनि मुंह देखनी तो भयंकर बंदर, ये बानर के रूप देख के नारद मुनि का खीस बरल। और खिसिया के दोनों गण लोग के साफ देनी कि तहनी हमार मुंह दिखैल बानर के। ओजा तो तहनी कहत रहला सा कि भगवान के रूप लेके आयल बनी यहाँ का। एजा आके कहता रसन कि ओहिजा बता दे तो हम भाग जीती ओजा से। ओजा तहनी कहता रसन कि हरि के रूप लेके आयल बनी, एजा बानर के रूप देखा होता रसन, साप देतानी कि तहनी राक्षस बन जाइबा। ये कथा काल आगे और चली। आई भगवान के नाम के कीर्तन के साथ आज की कथा के समापन कर लिया। मधुर मधुर नाम सीताराम सीताराम, मधुर मधुर नाम सीताराम सीताराम, मधुर मधुर नाम सीताराम सीताराम,
मधुर मधुर नाम सीताराम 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 मधुर मधुर नाम सीताराम सीताराम हरि बोल मधुर मधुर नाम सीताराम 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 मधुर मधुर नाम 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 सीताराम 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 सीताराम